ओम शब्द खाली एगो पवित्र ध्वनि ही ना ह बल्कि अनंत शक्ति के प्रतीक ह। ओम शब्द 3 गो अक्षर से मिल के बनल बा। अ, उ, म। अ के मतलब उत्पन्न होला, उ के मतलब उठे के यानी विकास होला, आ म के मतलब मौन भइल यानी कि ब्रह्मलीन भइल। ओम के जाप कइला से हृदय संबंधी लाभ होला, तनाव कम होला आ शरीर के आराम मिलेला। ओम के जाप से रक्तचाप सामान्य स्तर पर आवेला जाला आ दिल एगो नियमित लय के साथ धड़केला। ओम मनुष्य के जीवन में सकारात्मक सोच के उत्पन्न करेला। ओम के जाप मन के शांत करेला आ शरीर में सकारात्मक ऊर्जा लावे में मदद करेला। ओम के जाप कइला से आसपास के वातावरण शुद्ध होला आ सकारात्मक ऊर्जा पैदा होला, जौन मनुष्य के खुश आ तनाव मुक्त महसूस करावेला। ओम के जाप प्रतीक्षा प्रणाली या आत्म उपचार शक्ति के बेहतर बनावे में मदद करेला। ओम के जाप कइला से मनुष्य लाखों बीमारी से दूर रहेला। ओम के जाप संसार के हर मनुष्य के करे के चाही। ओम के जाप से परम पिता परमेश्वर प्रसन्न होखेनी। ओम के उत्पत्ति भगवान शिव के मुख से ही भइल बा। जौन प्राणी ओमकार मंत्र के प्रतिदिन जाप करेला ऊ प्राणी शिव कृपा के भागी होला। नियमित रूप से ओम के जाप कइला से एकाग्रता आ स्मरण में वृद्धि होला। नियमित तौर पर ओम के उच्चारण आ जाप कइला से तनाव आ अनिद्रा जैसन समस्या से भी छुटकारा मिलेला। जब ओम के उच्चारण कइल जाला तो शरीर में कंपन सा होला, जवना से प्राणी के पूरा शरीर के लाभ पहुंचेला। ओम जप से शरीर शुद्ध होके मन ही मन जप के योग्य बनेला आ मन ही मन ओम के जाप करके मन शुद्ध आ निर्मल हो जाला, जवना से बुरा मानसिक विचार दूर होला। ओम के ध्यान से शरीर आ मन दोनों ही ओममय हो जाला। एकरा से मन शांत होके ईश्वर शक्ति के ज्ञान प्राप्त करेला, काहे कि ओम ईश्वर के सभी रूप के संयुक्त रूप है। ओम शब्द में इतना शक्ति बा कि खाली ओम के जाप से मनुष्य ईश्वर के पा सकता।